विख्यात আমার গাওয়া सीताई दुलड़ दो चूरी बरेली सीताई दुलड़ दो चूरी बरेली नहा दुलड़ दो जब बरेली খবর বিনা এই গানের মধ্যে দিয়ে খুব সুন্দর একটা মেসেজ আছে যে গানটি কথা আমার মায়েদেরকে দেখেছি পাঞ্চি পাড়হাট পড়তে আজকের ছেলেমেয়েরা পাঞ্চি পাড়হাট পড়ে না কি পড়ে পাড়হাটে লেখা নাহা দুলড় দো জিন্স প্যান্ট লেখা सीताई दुलड़ दो पंची पढ़ाट लेगा नहा दुलड़ दो जींस पैंट लेगा सीताई दुलड़ दो चंकी धोती लेगा नहा दुलड़ दो सीताई दुलड़ दो पंची पढ़ाट लेगा नहा दुलड़ दो जींस पैंट लेगा सीताई दुलड़ दो चूरी बरेली नहा दुलड़ दो जींस पैंट लेगा सीताई दुलड़ दो छाता चलवले नहा दुलड़ दो मोबाइल रे सीताई दुलड़ दो चूरी बरेली नहा दुलड़ दो খুব আনন্দ হচ্ছে আজকে মেতে উঠেছে 12 গুণা মাঠ মহাপরব 2025 মেতে উঠেছে হামসা মাদরে এখন মেতে উঠেছে
दाए तो होता है गाना पंची यहाँ दोस्त